अरे रुक रे छोटिया रुकू कौन हमी आकि वो अच्छा पढ़ाओ तो ना सर जी रे। हाँ पढ़ावे ना अच्छा। सुना तू मैथ के क्लास करे जाते रही ना। हाँ यार हमारे देखो ना मैथ में थोड़ा सा कमजोर बनी। चल ना हमरो क्लियर हो जे पढ़े पागल हो का ढेर कुछ जान गइल बनी पहले से बहुते कुछ जान गइल देखो बनी। चाची तू हमारे संगे मंजा पड़े हमरा के लाजो लागी तोरा संगे ना। पागल है रे केनो बेटो सब बतेबो करबे तो हम सपोर्ट ना करब हम थोड़े ना केनो से काहे मना करते के। देखा हम ई सब काम नहीं करी ना बतिया मतिया ला कोनो लइकन चल से। फंस जो केनो से फंस नहीं की त हम तो रहबे करब। ना ना हमरा नहीं के करे के तू चाची वालू की दुश्मन वालू हो ई कुल सिखा दे। तो घरे ना कह हमने के तो फ्रेंड बन जन रे। गुड मॉर्निंग छोटिया बोल हमने के सिखाइले बड़न सर जी। अरे जा घरे तू बोल तू बोलू क्या कहीं गुड मॉर्निंग। वेरी वेरी गुड मॉर्निंग बोलू। ए भगवान तू जा। अरे हम सर जी मैडम जी से बोल तो रहना रे। ठीक बात सर जी के सामने जाके बोलिए तो हम जाते। चल यार हम देखत न कैसन पढ़े तो हम ना काम तारे से हो जाए एडमिशन का पागल हिया करे। चल देखा हमारे संग तू चाची मन जा हम सुन फ्रेंड देखिए से तो कहीं से कर चाची बूढ़ हो गइल बिया पढ़े जाती आ वही। के कोई रे अच्छा नहीं खिलावत रे। अच्छा से अच्छा का बात नहीं है ना तू जा ना घरे तार दू को तीन को पतो हवानी सा। और तो स्कूल में मत कहिए रे ई सब पढ़ल जरूरी बा छोटिया आगे चल के बहुत दिक्कत होई। हमरा के नर्स बने के बच्चा। हे भगवान का भगवान करतारू तार कुछ नहीं तो तारा के हम बताइबो करम। तेज बालू हमरा से तब का पूछ लो का पूछे भी पूछ हम जानता नहीं पूछू। आई लव यू मतलब का होखेला प्यार कोई होखेला। चल हे भगवान हां रे हम जानता नहीं की का। हाय हे दादा एकदम सीसी के एकदम मिजाज था गुल हमरा लात रे बोरावे के सी दे दी तो ठीक रही। भौजी कहीं का बुनी पानी पड़ी सर जी क्या हो गुलू। हां आ जाना था भौजी। हां आ जात हमर दिमाग खराब हो गला रास्ते में का तारा से बताई का हो गइल। और रविंदर बा चाची नहीं थी। अच्छा उ का को देली हो का कहतानी कि हमहू चलब छोटिया पढ़े आ सुन न कोनो लइकन से बतियेबी न त नाई कह। काहे हो कटिंग की कोनो लइका से बतियाऊ न चल न सेटिंग कर न। आई हो माई हो बुढ़िया के होई हिम्मत हो। कति हमहू पढ़ जाली मैथ के पढ़े के हां कापी ले लेके। हां कापी एगो ले ले बानी कति हमहू पढ़। अरे खड़े खड़ी जुग में आग लगल है बचिया बुढ़ारी के समय में भजन और कीर्तन गाए के समय में बुढ़िया पढ़ती है बताओ तो। बढ़िया से कति नहीं चलबे कर और का कहत रे तनी बताओ तो। कहतानी कि जानत ले छोटिया आई लव यू का मतलब का होला। हाँ। बोली है लइकन के आई लव यू। आई है मैं टोला में अपने तो लूर बुद्धि होते लेके जा तनी तनु के घर बताओ तनी ई कौन चाल हटे अपने तो बिगोले बड़ी बेभड़े होतड़ी। हम कहने है देखा हम ई कुल काम नहीं करना तो कहते करू ना एकरा से कुछ ना होला ठीक होला। ठीक होला ठीक कराओ अपना पतोही के अपना बेटी के नातिन के हमरा ननद के आ तू उनकरा जो पढ़े जइहा मत लाजो शरम नहीं खड़ा ससुर भसुर के सामने कैसे नात पोतावली भइलिए जा तड़ी पढ़े पढ़ाई करे कहते पढ़ हम अब जा पानी नहीं पिए त हम जा तनी देखो तनी उनका के बताओ तनी हम कि होइसे करत उनका बोले के हिम्मत कैसे भला कि आई लव यू। अरे दादा कहाँ से छाता लेके जाए बस के बात नहीं के छुट्टी होता तो कोई गाना गा दन सा कल कॉलेज बंद हो जाएगा तुम अपने घर को जाओगे ये तुम एक कैसे गाना होगा तुम सो अच्छा लगा तो टेके तना सोची भी दादा पढ़ाई में कितना। अरे पानी लिया हो साला तेज तेज से चिल्ला चिल्ला के पढ़ देनी है ना ले आई मई कतना ये तना याद करे के बेला मिल गइल बाटे फरवर में तो आया सिन की नानी आई हां हाय पानी पे ले धा दे हैं दा गाड़ी बनी जी आय ए टोला में काई नौटंकी खोलले बानी आ डुगी डरामा आ तनी बताई तो जो लूट सीखो तनी अपने भी रखी। चुप रहो चुप रहे हल्ला कर रहा है जी तुम। आय हो हिंदी हम अनपढ़ लोग से बात नहीं करता है जाहिल गवार कहीं की। अरे बाप रे बाप आया तो चल पढ़े का लगनी है जाहिल गवार देखे लगनी आ यार आईनी हरे रबरी ओरहान देखे बूढ़ पुरानी भनी ला रूमर का तना भनी नाती पुताला भनी मेरा ननद के सिखा तनी कि आई लव यू बोला प्यार कर कि नहीं ऐसे बकवास करेगा ई का बोलतनी अब हम कॉलेज से आ रहे हैं ना। चुप रहा ना
बिगाड़ के धइले बा लोग सास के पढ़ा पढ़े लिखा है कुछ जानता है का? अरे तो खूब जाना तनी बुढ़ारी में कापी कलम उठा ले बानी तो और लोग कुछ जाना तुम था हमसे ज्यादा जवान लगता है। जवान लगता है जानत रही अपन मुंह नहीं दिखता है। ई सब होई अरे तनी बता कने समझा दो माफी मांगा तनी बुढ़िया के तरफ से एकदम से तुम जाओ ये सब बिगाड़ देगा। ये सब तो जानता है ये कौन करता है। बचपन के इनकर भई रहा था। अरे हम का कर रहे हैं? आई लव यू सिखा तनी कहते कि प्यार कर दूसरा लड़का से ऐसे कर पति वाला के जरूरत बजी। अरे राम रे रामी कौन शिक्षा प्राप्त कइले बानी जिरौरा कि नाक खोदा तनी अरे तो कापी धरा तनी तुम लोग के संस्कार नहीं है तो मैंने खुजलाएगा तो हाथ नहीं डालेगा। अरे चुप रही पहले हमरा नाना चल पढ़ मत सिखाई मत कुछ सुनो हम नहीं उसको बोला था आई लव यू। वो एक लड़का से बोला था ना तो हम बोला कि इसका मतलब प्यार होता है। हम ही बोला था हम का खराब बोल दिया। अच्छा ये पता ही रहा खिरवा दिनो पर दिन जवान होखल जाता नी ना रह देब का चल जी हम छोटकी रह जाए जी के पसर के भाई नाती पतोला भोली गल्ला में क्या कहता जी पढ़े का अब तो रियाज के बाद पढ़ी रहो एकने सिखा दिया तो मोरा से कह के झोटा परवा के मरवा में करे कि परवा करे तू झोटा परवा करे आए अनपढ़ कहीं की तुम्हारा एक अच्छा करिया अक्षर से भेंट नहीं हुआ है ना रे। आए तुम लोग खाली आता है झगड़ा लगाता है ना जी दे पढ़ता नहीं तो ढेर कुछ जान गया है। इंग्लिशों में बात करता है तो जिया देव अरे हम कुछ नहीं कर सब लोग ना कन्या देख के जर रहा है हमको कि पढ़ाई करता है। खाना बनाता है खाई सुबह 3 बजे कहां गई रनिंग करे हां जवान बोल बेटा का दौड़ता ना फौजी निकाले खातिर रहुआ कौन फौजी निकाले। अरे तो हमको भी भर्ती निकालना है तुमको नहीं पता है का? इसीलिए तो हम तैयारी कर रहे हैं। कर लेगा तो तुम लोग का दुख दूर हो जाएगा कि नहीं तुम बताओ। वैसा कुछ दुख दूर की जरूरत नहीं है ठीक न। बहाली में जाना चल चिप खाना खाई बहाली में जाना है बहाली में केना कहिया के तू सपना देख ले बारू कि मार अथ भइल बारू सब लोग हमके देखी जरनिया आओ कनी के तनी भगवान लेके आव तो का करे भगवान ले आओ ना दोनों तन जाता है हम करे घर से माठा ले आई हो। आइए भी काले में दही मांग के ले रही सुनो ना ये रहता ना तो आदमी तनी खा लेता टे आ खाइल हो जाता टे। अब हमहू सोचता तनी कनी अब भैंस रखे के जान जी सब्जी हमनी के लिए आवे के नहीं खे पड़त आराम से मेहमान ठा हेतनी दुगो आलू मिस देता आदमी तो हेतनी चोखा ले लेता हेतनी माठा ले लेता टे अपन चटक से खा लेता टे आ पेट में ठंडा रखता टे का सही कहत जाता नहीं हो व्यवहार से बढ़ के कुछ बा हो व्यवहारी लागले बेचारी एथु कइला पर दे देबे ले हो जाई लेके आई सुनी ना कपड़ा है तनी ले ताकि संजोग काम चल जाए। आ का बनी खाना जी मम्मी जी खाना का बनी मुर्गीला भात बना दो खाली हां रात को मन थे रोटी खाइले बनी अरे त का हो गइल बा इस खाना लेखा कोनो खाना बाटे हो ना जी शुद्ध बसा मर मसाला खा के आदमी बीमार पड़ जाता टे गोश्त बनावता टे कि बुझाता कि फाट जाई उनका घरे अथु बाटे त जाइम खाए कि ना जाइम मुर्गा मछली बनता लिया के धो दे बल जाई आ हई मठावा ई खराब होके वाला बा छे का ना बाटे त माने अब बताव माने अब केहू छोड़ दियो हो मिलता टे त हई खराब होके वाला नहीं के मांग ले तनी काल को आ जाई मांग के लेके आई खाए के चाहे ना खाए के लेके मांग के लिए रख तो घर में रहेला ना अथु तो बड़ी ठीक रहेला जाई। अरे सुन ना हां बोली देखो तनी कहम तनी एक कह तनी दही के आई होय सुनी जी हम अनी घरे बन फरत रहे सै जन त मार तोर खइली जाम का घरे खीरा फरत नेनुआ फरत हम लोग ना दिहन जा आ ऊ ना दिन त हम जाके मांग लेम कनिया ई काहे सोचा तारू देलबेन त भैया हम अपन त मांगबे हमनी के साथ देखनी मड़ई पर चढ़ के मड़ई तोड़ दे ना जा हमनी के विटामिन वाला चीज खेले बनी जा हैं जन कि ओकरा लखा विटामिन कोनो चीज में ना मिलेला ओए ना जाई पहले एक बार रहना देके आई कि का वो फरत त खाली ना रुका पहले माठा लिया द ओकर हां ऊ त याद दिलाइबे करब हो फ्री में का के एथु करताटे दतर के आजकल आदमी अपन चोरा के खाताटे हमनी के बाटत चलत जनी ही ना के पापा कहत ना कि 37,000 रुपया तनी ईटा बालू गिरवा दी काजी मम्मी जी हो सुंदरी भाव गिरल बाटे घरी अपन ए घरी हो जे न त देखत रु दादा बस के बात नहीं खे ईटा के घर बन जाई ना मम्मी जी तो हमनियो के छाती उतान क के चले के जान जाई मरई मरत त मन उपजिया गइल बा लाजो लागत भाई बाप आवत न संत ई त बात पटले बा जिंदगी भर आदमी एमे ना अपन त गुजारा करबो कर बेटियो पतोई गुजारा करी ओकरो बेटी पतोई आई त गुजारा करी त ठीक थोड़े नहीं खे लागत बाकी का करबो ऐसन 2 पैसा बचा के रखतनी तू कब के हमर बुढ़िया ऐसे करते लेकिन तोहरे खातिर ना मान लम त चरित्र बन चेर के चल जाई हैं आखिर त राजपाट तो तू ही ना करबू ना कनी मम्मी जी की जाई दी
और तू करी हम दूसरा कोई के पतो नहीं थोड़े नहीं कि मार खाबू खाबू कइले बारे हई ले आदी हो ले आदी ही हां हमरा तो खुदे रहुआ से ज्यादा चेत रहेला हम जाता नहीं हो ना तो चल जे जाई हां ना मोहाई दे ना तो दही कह दे दही कोई देबे चाहे भगवान में धके आ जाए का ठीक बे जाता अरे बाप रे बाप हते चका हो गेलू गाय दे हम भैंसे खुटावा एकदम माई हमर तुरा देती है बुझाते नहीं केनु कि क्या करी ओकरा के मार ईटा ठूस के आ बढ़िया से गाड़ देम बरियार हो जाई मार बुझाता है छोक छाक दे कहां ई खुटा खुटी लेके चलो अरे आमा जी देखो तनी भैंसिया तुरा देती है सोचनी कि खुटा गाड़ दी जन्नी ई भगवान देवे नहीं का अरे कोनी के द माठा तनी 2 लीटर ले हे आमा जी नइखी महले माठा नहीं घुमाले ना काहे न देले रही जी आता ना तो ज्यादा महल ले तो दही में से दे दो का करे के बाटे रोज रोज कहाँ से दिए अम्मा जी मान ले कि प्रेम भाव बा दे देनी अब कहाँ से हमरो ए बच्चा के का खियावल बहुत बढ़िया है तू हवे पुण्य मिलेला जानलू कि नहीं के अरे वो भगवान देश हमरा के करस कि हमरा वाला लोगन के दान करी खियाई लेकिन अपनो देखिए के नु चले के बा बताई अब काले हमर भाई भौजाई वाला बामन सब तो सोचनी है नु कि अथी कर दी तो कनियो के तो रखल जरूरी बानू का ले हम 2-3 दिन के बाद नहीं कनिया में जानता रू लो तो लाग गइल बाटे यही को अब हमर खाइल नहीं खे ओकर अच्छा ई बताओ एगो दही या माठा खाते में पारा निकल जे तब तो तार खुशी बाटे ओए हे भगवान जी सीताराम भगवान लगन मत करो जी सुनी ना सुखदेव बाबूजी घर ले मांग ली उहाँ के महीना अब हमारा सपरी हाथ के दही माठा निकना लागला द लिया ओइ दही में से द 1 किलो द का करबो ठीक बा हम दे देतनी जितना बुझाए उतना दे देतनी उतना नहीं खे जन्नी अब दूसरा के धन पक्के तना राजा बनम हमरा भी जितना बा उतना दे देते आ का हो खाए वाला चीज मिल बांट के खाए के चाही हमार तो होले न के न त हम का करी जेकर मानमा होखेला ओकर भगवान देबे ना करे ना जेकर ना मन रहला न ओके दुनिया भर के देबेलन हमार तो शौक लागेला कि हमर गाय भैंस रहती से दूध दही रही तो सब पर के लोटा लोटा बाटत चलती बाकी अब हम के करा से जाई कहे ली पड़िए ले हम रख पदिया आ का ये बछिया खाली है आधा किलो बा आधा किलो तई खाली तरिया देलु तनी ना कहलो तनी सरिया डाल दे ए अम्मा जी देखी ढेर लालची ना कोइला मंगनी में चिखनी बिलैया मांगे आधा क लेवेनी रो काम तोपली जन्नी चल का करे के बाटे आई भगवाना पहुंचा देम हमरे भगवाना लेके जातनी फिर लेके जातनी कल पहुंचा दे भगवाना नियर भगवाना ना होला हो तार भगवाना पिचकल ना बाटे तार भगवाना ओही तार बाटे मन ना परल न तम ले अच्छा ठीक बा लिया दे तनी कहनी कि चली ना बाजार चले एक बार सांझी खुनी बेरा चलम मौका नहीं खे कनिया में कैसे जाई अरे मैं आई हे मेहरार वैसन के बतिया पे मन करलानु कि बार दिस सलाइनु कि लहक जासन है हदरा त दाइन करा के लात पात के त ठीक बाटे आए आ तनी जवरे बाजारे जाके कह तनी तन करा मौका नहीं खे ये कहला सवार्थी के मारे तो दुनिया भरल बाटे तोरा मुंह मला सही हमरा घरे मांगे एथी चलिए दादा आराम करी तनी कनिया का दीदी आ काहे के उरेद फुलैले बाड़ू दही बारा बनावे के का हो गए शाम के दही बा तो दही बारा बना देवे के दहिया तो देखो ना उनकरा के दे देनिया करा को देते नहीं जी कुंदन बो दीदी के अम्मा जी के दहिया दे देनी हां जी आवत है कोई माथा तो का करबू हां उनकर आदत खराब हो गइल बाटे जान जइया त हम माने पिता गुल हटे दादा के दिमाग लगा कोई हाथ ना दो बताओ ये आदमी के काम ना लागेला घरे एक दिन रोज आ जाता है ना मांगे का करब वो देखो कहनी कि तन चली बाजारे हमरा संगी है तो कहत कि हमरा मौका नहीं खे ऐसन त आप सवार्थी मेहरारू बाड़ी सन का करबू कोई सन बानी जी हमनी घर ले जाते या कहते कि तन मेरे को काम पड़ता तो कहते कि मौका नहीं खे अपना के बेरी का करबू का करब अब ना दे हम अब देवे के नहीं खे अब आई में तो बहाना कर दे हम तो बहाना करबे करम दूध खागो नहीं हम ना हो रहनु तो तू बहाना कर दी कि नहीं खे दही ना दिए हां अरे गांव के लड़की एकदम मेहरारू अब सवार्थी हो गइल बड़ी सन बचिया कुछ कहे के नहीं जान लो शाम के दूध खागो नहीं जब बतावा आजकल जे दही किना त ओकरे बुझात अटे तब आधा किलो 60-70 रुपया किलो दही हम तनी
हम देखो प्रेम के भूखा आदमी हनी, सोची ना कि टोला माल में बना के रखी आ दे लेके का बाटे आया तवन कि उ समझत नहीं किसन मेहरारू। हमनी के आदमी के काम पड़ता तो वो कहते कि मौके नहीं खे बताई तो छोड़ा ज्यादा ओकरा के अब फुला दिले बड़ू त पीस पास के छान दिया खाई तई बारे में नहीं डूब तन से छलिया रखले में जातनी ओकरा के मोहे देखो अथिया का रखिया काट के आ पीस देता नहीं पीस द एथिया पीसी सिलौटिया पर। हां जाता नहीं पीस देता। ओरे किए जात नहीं पाला साइड पे संजय तू भेटाइए गई कारे छटिया पाड़ा अपने कुल लगले बड़ तरकारी किस्म किस्म के कुल निकलता खीरा खरबूजा हिरवा ना दुका दुका त खाए में निक लागता आ हमार साइज ना ले जाके खात रहलू सता भुला गेलू सदीरा में त ले लतारा के कोई माना कइलवा के मतलब चल अब देबे ना करबू त आदमी चोरी ना करे जाई हमनी के उ सब के आदत ना हवे तोरे के जाते रहनी है एने कहां जात रही। अरे आतरा नहीं दरिया फिर घर वाले मांग के जाई के रह बड़वा नहीं कहने खातिर तनी के सच में ना कुछ देबे जोग नहीं के लाज शर्म त हइला ही नहीं के कि हां जेकर खइनी भाई चलो हमनी के सीजनी वाला चीज बाटे तनी चलो मिल बाट के खा लीजिए तनी के ई सब ना होवे ठीक बा कैसे कथो तोहरा के ना देवनी है चाची आ को देलू सही बताबा सन कहली देलू सा कहता मार तनी के रेला पर बेचा ताटे पैसा के चलते तनी के केहू के कुछ देतो बारू सन मतलब हमनी के मोहा तनिया देवे में ना तब का तनी के तोर ना उतर बाबूजी सोचत होय ना आकि जीवन दियाई तन बेचल जी त दू पैसा हमनी के भेटा हमनी के उकुल ना आई सोचनिया में बाबूजी उकुल ना काहे तू ही ना सजन के पेड़ पर कहली चढ़ चढ़ के तुर तुर के अपने से ले गइल बड़ी हमको वो माना कइले बन तू ही बताव ना त नहीं को हमहू कहता ना मनी के जब तोड़ ला जा तोड़ लिया खाली ऐसे तोर बड़का पापा ना रहना ना यही की वजह से हम ना तू कनिया ठीक है बा का करे के बाटे हम तुरंत थोड़े ना जाई केहू दे त ले मैं ना दे त हम तू जाबे तू करे का अभी पूछत या के दी तोरा ने के बुझात कि खूब बढ़िया बढ़िया बतिया बतिया नियर खूब सुंदर सुंदर नेनुआ भइल बाटे दे दी तनी एक दिन तरकारी बना खा ली एक दिन खीरे दे दी जे सलाद बना के खा लिया हमनी के मन ना हवे बताऊ ना तो अपन आदमी बनावालू तू अपने से तोड़ियो लेबू तो तोहरा के के बोली अरे देखा हो अपन आदमी तो सब कुछ करत आटे ठीक बाटे जा हम कह देनी तू लोग के बुझाई त लिया के दिया जा ना बुझाई त न दिया जा नहीं तो चले ही लगला हम तोरा के तोड़ के देइयो दे तो चल हम छोड़म का हले ना। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन टीम है हमनी के परिवार की वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक कर शेयर कर कमेंट कर वैसे के साथ देख ले वीडियो पसंद है।